काछे जे मशहूर औलिया ऐं बुज़ुर्ग पीर गाजी शाह जो दरगाह औकाफ़ खाते में अचण बावजूद बुनियादी सहूलतनि खां महरूम। दरगाह ते रोज़ानो सवनि जे तादाद में ईंदड़ ज़ाइरीन सख़्त मुश्किलातनि खे मुंहुं ॾियण लॻा आहिनि। टंडो रहीम खान खां एम हसन जमाली जी उमाणियल ख़बर मूजिब काछे जे मशहूर बुज़ुर्ग औलिया पीर गाजी शाह जी दरगाह गुज़िरियल 3 सालनि खां औकाफ़ खाते हवाले हुअण बावजूद दरगाह ते ईंदड़ ज़ाइरीन लाइ पीअण जो साफ़ पाणी, वॉशरूम ऐं रिहाइश समेत के बि सहूलतूं मुयसर नाहिनि कयूं वियूं, जंहिं जे करे दरगाह ते रोज़ानो सवनि जे तादाद में ईंदड़ ज़ाइरीन खे सख़्त मुश्किलातनि जो मुंहुं ॾिसणो पइजी रहियो आहे। जनत दरगाह जे गादी नशीन तोड़े ज़ाइरीन HSTV सां ॻाल्हाईंदे ॿुधायो त दरगाह औकाफ़ खाते में अचण खां पोइ अक़ीदतमंदनि पारां हर महीने लखें रुपया नज़रानो ॾियण बावजूद औकाफ़ खाते वारनि दरगाह ते को बि तरक़ियाती कमु नाहे करायो, न वरी दरगाह ते ईंदड़ ज़ाइरीन जी सहूलत लाइ के उपाउ वरिता आहिनि। हुननि सिंध हुकूमत तोड़े औकाफ़ खाते जे सूबाई वज़ीर खां मुतालबो कंदे चयो त काछे जे मशहूर पीर गाजी शाह जी दरगाह ते तरक़ियाती कमु कराए ज़ाइरीन खे सहूलतूं फ़राहम करे संदनि परेशानियूं ख़तमु कयूं वञनि।